संगवारी मन ला नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो कैसे हो आप सब झन? आशा उम्मीद करत हन कि सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। अउ हमू मन सब बढ़िया हन संगवारी हो। शाम के 4 बज चुके हे अउ मैं बनावत हूँ स्पेशल भजिया। देख सकत हो, मोला भूख लगत हे, एखर नाम से बनावत हूँ। अउ इमला खबड़ी मन ला। उमन अपन सेल्फी में वो है, व्यस्त। व्यस्त है। ये प्याज काट दे। अब महू ल तो भूख लगत हे। और भूख लगत हे? ता? गौ। मोला नहीं लगत, मैं बोरे बासी खा रही हूँ। सिर्फ तो ईमान से। ता? कहाँ बोरे बासी खाए हे? घर में। जा ना सना, एला ला ना बेटी। कड़ाही ला, हमर हाय ना। एकर पापा के चाला संगवारी हो, घर म बेसन रहते हुए भी ये बेसन ला लेके लाए। तिहार के दिन के मैदा मन मंगाए रहे तो ये बेसन लेके लाए। नमक, अमृत नमक। डब्बा वाला लाए नहीं है, झिल्ली वाला लाए। ए रे, मीठा लीम के पत्ती लाबे तो, ए दाऊ। जा बेटा, मीठा लीम के पत्ती लाबे। आज पता नहीं कैसे भजिया खाने का मन ही कर रहा था। भजिया खाओ और कढ़ी बनाओ। कढ़ी भी बनाहा अउ भजिया भी खाहा। जानते हैं, टिपक तेल ला ले आबे, कहात हे टिपक तेल ह बढ़ गे दाम ह कहिके। हाँ, तो खाए ल थोड़ी छोड़ देबो, ये संगवारी हो। लावत हूँ। जा लाबे। देखा संगवारी हो, दीदी ह तेल डालत हे। देखे, भक ले माटी लगी। बस, बस, बस। जा। रख, देखो, ढक्कन ला लगा, उसको खुद ही। आ, ढक्कन ला लगा ना वो। कहाँ है? ये दे। है, मैं ड्रेस पर रखे ना, कहाँ? वाह, वो बेटी। मोबाइल हो। जावा ना, मीठा लीम के पत्ता ला। जल्दी बना ना मम्मी। रुक ना रे, मीठा लीम के पत्ता डारत हूँ भाई। चल के टोर टार के भी डाले। स्पेशल बनेगा अब भजिया, गरम गरम। कौन कौन खाएगा भाई? मैं बंद करके खाए बैठूँ, एक ठो बन जाता फिर। थोकन सोडा ले आन सना, थोकन सोडा ले आके। कै बार हो गए बेटी? लइका रहिथे भारी सहारा, ओला ला दे, ओला ला दे, अंगना म रांधबे, हरदी ला दे, मिर्चा ला दे, नून ला ला दे, तेल ला ला दे, फूल ला ला दे, सब ला ला दे। अउ लइका नी रहे त? लइका नी रहे त अपन खुद लाबे, उठ उठ के जाके, फेर उठ, फेर जा, फेर उठ, फेर जा, अइसने करथे, लइका नी रहे। कल के पानी गिरे तो लकड़ी लोग कुहरा रही हैं थोड़ा बहुत। कमची लाना गोपाल ला, इसके साथ में जलने के लिए थोड़ा से जा दीदी। चुटकी डालूं। कमची मतलब? ए वाला बांस वाला कमची ले जा। देखो का सना तेल आए नहीं। आगे आज मैं भी एकदम छोटा छोटा भजिया बनाकर देखूंगी। तोर तो बड़े बड़े बनत हवे। तोर बड़े अम्मी मन कैसे एकदम नान नान बनात हे। कौन बड़े मम्मी? ये तोर छोटी दीदी हो। एकदम नानेच नान, नानेच नान। ओखर से बढ़िया बनथे भी भाई। का पता। हमहू छोटे छोटे। क्या मजा लगत हे। कढ़ी खाओ, हरी का गुन गाओ। संगवारी हो, देखा मोर भजिया बढ़िया लाल लाल सेका गे हे। नहीं, ये पीला पीला दिखत हे। खरीदे वाला बेसन हे ना बेटी, तेखर नाम से पीला पीला दिखत हे। त लाल लाल कैसे कह दे? पीला नहीं दिखत बेटी, गोल्डन सुनहरा कलर में दिखत हे। कैमरा में देखो। कैमरा में भले दिखत होही तोर पीला पीला। गोपू, लहसुन लाते रे। चटनी पीसे? लहसुन मिर्चा? पीस ला, पीस ला। नहीं दंव फिर तोर चटनी। वो ए वाला भजिया निकाले वाला झारा टूट गे। ले। अउ आज मैं कच्चा मिर्ची के संग म पीसहूँ देबे चटनी ला। पीस डर ना भैया, बढ़िया लहसुन मिर्चा के चटनी में तहाँ दबा के खा भजिया। देख बे, वन, टू। भजिया तो पूरा बन गई, तेल ज्यादा हो गई, इसलिए निकाला था कटोरा में। सना बनावत हे स्पेशल लहसुन मिर्चा चटनी। बनावत हे नहीं, बन गे। बन गे? वाह, क्या बात है भाई, इन लोगों का चटनी भी बन गया खाने के लिए। और अब मैं, मम्मी और पापा बस खाएंगे चटनी, वो कौन नहीं देंगे। ए संगवारी हो, मेथी खोइला करके रखे हैं, निकलत नहीं है रे हाथ में। प्याज, मिर्चा। One, to, three. दे, बंद कर। अउ मिर्ची ज्यादा होई त ना। क्या तो मिर्ची? अम्मी, ले ना, अत्ता ला बेसन ला वो बना देना, अत्ता ला हमन खा लेथन, मैं गोपू। हाँ, मैं ही डाल रहे हैं, तेल में तेल डालूँ। नहीं, वो छोटे करही, हम बना दी। आज बनावा भैया। ज्यादा खट्टा नहीं बनावा, कम खट्टा बनावा। तो तोला थोड़ा ज्यादा बनाना रहिस ना मम्मी भजिया ला। आधा किलो भजिया बनाए हो हम। हो जाएगा, बना पड़े हैं। कम हो। जाए मैं एक लोटा पानी ला। भजिया डाल देती। भजिया चीखा चीखा चीख डरी। अब तक हम भजिया थे हम। हो जाए साग के पुरता। ये तो बहुत सारा बन गई भजिया था ना। कम दिखा था। मोला खान नहीं धके, सब खाए रहते थोड़ा। उतना कम तो खाए है, एक दू प्लेट। तो कते खाबे? अच्छा लगा थी। खरीदे वाला बेसन में सब चीज मिक्स रहत होही ना, एखर नाम से। ये दे रेहना घोर के रखे हाँ, आप मन कढ़ी बनात हो, रेहना डालथव कि नहीं डाला संगवारी हो, जरूर बताओ, मैं रेहना डाल के बनाता हूँ। ये रेहना है, बेसन ला घोर के रखे। पतला थोड़ी होता। वो है। नहीं होगा, ज्यादा गाढ़ा हो जाए तो चुरही नहीं ना, रेहना डाले नीचे। थोड़ा सा चुरही था तो। अब खोदते रहना है लगातार इसको। थोड़ा नमक डाल दूँ, उसके बाद नमक ला मैं लास्ट में डालता हूँ। काहे? ताकि अउ मत होवय करके, फकियावय मत कढ़ी ह। फकियावय मत मतलब? मतलब वो मत होवय करके। हाथ धोए बर पानी नहीं है बेटा। एला खोदते रहना है, खोदते रहना है, खोदते रहना है। उफना जाही। एखर नाम से। कतका सुघर दिखत हे, देखत हस? कढ़ी हे। वाओ, ऐसे कही। क्या गजब की कढ़ी बनी है ना, खाने वाला का मन ललचुआ जाएगा। देखो, अब हरा पत्ता धनिया नहीं है, देखा नहीं, इतना मजा आ जाए। संगवारी हो, मोर कढ़ी साग बन के तैयार हो चुके हे। अब मैं एला गंजी में ढार देत हूँ बढ़िया। अब लइका मन खाही त बताही एखर स्वाद ला कइसे लगत तेला। है ना सोनू? मैं तो जमावत। केरवाच। ये देखा, कतका गजब के दिखत हे, देखा सब। वाह। वाह, लइका मन तो खाए पिए ला बैठ गए हे। कैसे लगत हे कढ़ी साग हा? चिख के गरम ही गरम हे भात। गरम ही गरम हे, तो दे पंखा चालू हो गए। ले चिख के बता, कैसे लगत कढ़ी ह तेला? एक नंबर। भजिया ल खाएच नहीं आज, कैसे एक नंबर लगे दे। जैसे करके, जैसे ऐसे चिखे ना। देता चिख गप्पू, वो तो लॉलीपॉप खात हे, खट्टा हल मीठा लगही। खट्टा ऐसे लगत हे। मिठाथे। बने लगिस गप्पू। अरे, नेट खत्म हो गया। तो चला संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो बस यहीं तक रखथन। मिलबो आप मन तीरा नवा नवा गोठ बात के साथ, नवा नवा वीडियो के साथ में। तब मैं लेथव आप मन तीरा विदा। अगर वीडियो पसंद आही तो एक लाइक कर देव। चैनल में जो कोई भी आहा, चैनल ला सब्सक्राइब कर लेहव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं, ये नहीं।